नमस्कार। आज आमे देखिबा ऑपरेंट कंडीशनिंग थ्योरी बीएफ स्किनरंकर। बीएफ स्किनर 1904 रे जन्म एवं 1990 रे मृत्यु। तांको फादर ऑफ ऑपरेंट कंडीशनिंग बोली कुहा जाए। आमे पूर्वरु थ्रॉन्डाइक एवं पावलोवଙ୍କ थ्योरी पढ़ी सारिछु। सेठी आमे एसएस थ्योरी एवं एसआर थ्योरी विषय रे देखिथिलु। स्किनरंकर एई ऑपरेंट कंडीशनिंग थ्योरी को आरएस थ्योरी बोली कुहा जाए। आरएस अर्थात रेस्पॉन्स स्टिमुलस थ्योरी। प्रीवियस दुईटी वीडियो आपण देखिले जानि परिबे जे तांकर कंडीशनिंग थ्योरी एवं स्किनरଙ୍କ कंडीशनिंग थ्योरी मध्यरे कोन डिफरेंस अछि। सेमानंकर थ्योरी गुडांकर नाम काहेकि एसएस एसआर काहेकि होइतिला एवं बीएफ स्किनरଙ୍କ थ्योरी रो नाम रेस्पॉन्स स्टिमुलस थ्योरी काहेकि आपण माने जानि परिबे। नेक्स्ट जदि हमें देखिबा स्किनरंकर एई थ्योरी को इंस्ट्रूमेंटल कंडीशनिंग थ्योरी बोली मध्य कुहा जाए। काहेकि कुहा जाए वीडियोटी आगेले आमे देखिबा। प्रीवियस वीडियो गुडी करे अर्थात पावलोव एवं थ्रॉन्डाइक को वीडियो रे आमे देखिथिले जे सेमानंकर कुकुरर जतेबेले कुकुर हो किंबा बिलेई हो तांकर जतेबेले लाळ आसुतला सेतेबेले सेमाने किछि गोटे ट्राई करूथिले। सिए पिंजरारू बाहर को आसीबा पई हो किंबा खाइबाटा को खाइबार हो तापरे सेमाने ट्राई करूथिले। अर्थात ए जो लाळ गडीबाटा तांकर निजर आयत्तरे नथिला, सेटा ऑटोमेटिकली होउथिला। किंतु ऑपरेंट कंडीशनिंग रे एइटा होची वॉल्यूंटरी। वॉल्यूंटरी अर्थात कोन एठी स्वयं चालित किछि होबनी। जदि आमे निजे चाहिबा तापरे जाई एक्शन टी करा हबो। प्रथम आमे थ्योरी को क्लियरली बुझी जिबा। स्किनर कोन कले गोटिए मूसा को नेले। से मूसा को गोटिए बॉक्स भितर रखिले जो बॉक्स रो नाम से देले स्किनर बॉक्स। सीए कोन कले एई बॉक्स भितरे गोटिए होल रखिले। एई होल देई एइठी फूड अछि। से फूड पैलेट टी कोन हबो एई बाहर को आसीबो। एइठी हेउची लिवर। ए लिवर टी को जदि प्रेस हबो ताले एइठू फूड आसीबो। एबे एठी दुईटी लाइट रखा हला। गोटिए ग्रीन लाइट गोटिए रेड लाइट। या सो एइठी गोटिए साउंड बॉक्स मध्य रखा आइछि बा स्पीकर रखा आइछि। एई गुडी को जो हमें देखुचे एई गुडी को होची इलेक्ट्रिक ग्रिड अर्थात एथिरे करंट अछि। ठीक अछि। ए मूसाटी को 24 घंटा आगरु भोकिला रखा आइतला। तो 24 घंटा पर ताकू जतबेले एई बॉक्स भितर रखि दिया हला से भोकरे कोन कला बारंबार ट्राई कला। ट्राई जतबेले कला जतबेले एई ग्रिड गुडी को ऊपरे तार गोडो बाजुतला किंबा सिए निजे बाजी होतला ताकू करंट लागुतला एवं सेतबेले रेड लाइट टी जळुतला। सेही भଳି जतबेले सिए ए लिवर टी को प्रेस करिवो बाय चांस सेतबेले ग्रीन लाइट टी जळिवो एमिति सिस्टम रे थिला। तो मूसाटी जेहेतु भोकिला थिला सिए बारंबार ट्राई कला। जेमिति थ्रॉन्डाइक थ्योरी रे बिलेटी हाथ गोड झिंकी होतिला ये मध्य सेही भलिया हैला। तो सेही भलिया विभिन्न बहुत बार ट्राई कला परे लिवर ऊपर जतबेले से प्रेस करदबो सेतबेले एठू फुटी चली आसीबो। तो एई भली भाबरे से जानि परिबो किछि समय परे जे मु जदि लिवर टी प्रेस करूची ताहाले जाई फुटी आसुची। स्किनर कोन कले याकू नै अलग अलग एक्सपेरिमेंट करथिले। जेमिति फुट टी केते समय परे आसीबो, लिवर टी केते थरो प्रेस हेले फुटी आसीबो, एमिति विभिन्न रेस्पॉन्स को अध्ययन करिया पई से विभिन्न प्रकार एक्सपेरिमेंट करथिले। अच्छा सीए एई जो एक्सपेरिमेंट टी कले सेथिरे से चारोटी मुख्य कथा को ध्यान रे रखिथिले। प्रथमे होची शेपिंग। शेपिंग अर्थात कोन ए जो ऑपरेंट कंडीशनिंग को व्यवहार करी आमे काहारी गोटिए बिहेवियर को चेंज करि परिबा। कारी धरा जो गोटे किछि खराब बिहेवियर अछि ताकू आमे चेंज करी भलो बिहेवियर को आनि परिबा। कार जदि गोटे भलो बिहेवियर अछि ताकू आमे रिटेन करि परिबा अर्थात सेही बिहेवियर टी जेमति आगु को मध्य चालिबो से नै मध्य स्किनर ध्यान देथिले। तो एई जो प्रोसेस टा चेंजिंग ऑफ बिहेवियर बाय आवर एक्शन ताकू आमे शेपिंग बोली कहिथाउ। नेक्स्ट होची एक्सटिंक्शन। जदि आमे सेही बिहेवियर को जदि भलो बिहेवियर को प्रशंसा न करले किंबा खराब बिहेवियर को चेंज न करले तो धीरे धीरे एमिति कोन हबो सेही जो बिहेवियर टी एक्सटिंक्शन आड़ को जीवो। अर्थात जदि आमे एई केस रे देखिबा जदि मूसाटी बारंबार एई पैलेट टी
ଏଇ ଲିଭରଟି ପ୍ରେସ୍ କଲା ପରେ ବି ଯଦି ଖାଦ୍ୟ ନ ଆସିଥାନ୍ତା ତାହେଲେ ସିଏ ଆଉ ସେ ଲିଭରକୁ ପ୍ରେସ୍ କରି ନଥାନ୍ତା। ଅର୍ଥାତ୍ ସେଇ ଯୋଉ ଭଲ ଆଦତଟି ସେ ଶିଖିଥିଲା ସେଇ ଆଦତଟି ସେ ଭୁଲି ଯାଇଥାନ୍ତା। ସେଇଟାକୁ କହନ୍ତି ଏକ୍ସଟିଂସନ। ନେକ୍ସଟ ହଉଛି ସ୍ପଣ୍ଟାନିୟସ ରିକଭରି। ଧରାଯାଉ ଆମେ ଲିଭରଟିକୁ ସେ ମୂଷାଟି ବାରମ୍ବାର ପ୍ରେସ୍ କଲା ପରେ ମଧ୍ୟ ଖାଇବାଟି ଆସିଲାନି, ତ ସିଏ ସେଇଟାକୁ ଭୁଲିଗଲା। କିନ୍ତୁ ସଡନଲି ଆମେ କଣ କଲେ, ପୁଣି ସିଷ୍ଟମ ଚେଞ୍ଜ କରି ଯେତେବେଳେ ଲିଭର ପ୍ରେସ୍ ହବ ପୁଣି ଖାଇବାଟା ଆସିବ, ଏଇ ସିଷ୍ଟମଟାକୁ ଇନଷ୍ଟଲ କରିଦେଲେ। ତାହେଲେ କଣ ହବ, ମୂଷା ଯେତେବେଳେ ପୁଣି ଥରେ ଲିଭରଟିକୁ ବାଇଚାନ୍ସ ପ୍ରେସ୍ କରିଦବ, ପୁଣି ସେଇ ପେଲେଟଟା ବାହାରି ଆସିବ, ଫୁଡ ପେଲେଟଟା। ତ ସିଏ ଜାଣିଲା କଣ ଯେ ପୁଣି ତାହେଲେ ଏଇଟାକୁ ପ୍ରେସ୍ କଲେ ଆସୁଛି। ତାର ଯୋଉ ବିହେଭିୟରଟା ଏକ୍ସଟିଙ୍କ୍ଟ ହେଇଥିଲା ସେଟା ଆଉ ଥରେ ରିକଭରି ହେଇଯିବ। ନେକ୍ସଟ ହଉଛି କନସେପ୍ଟ ଅଫ ରିଇନଫୋର୍ସମେଣ୍ଟ। ଏଇଟା ହଉଛି ସବୁଠାରୁ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କଥା। ଥିଓରି ଅଫ ରିଇନଫୋର୍ସମେଣ୍ଟ ବା କନସେପ୍ଟ ଅଫ ରିଇନଫୋର୍ସମେଣ୍ଟ। ଏଇ ଥିଓରିଟି କିଏ ଦେଇଥିଲେ? B.F. ସ୍କିନର। ମୋଷ୍ଟ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚନ। ସ୍କିନର କଣ କଲେ, ଏଇ ଯୋଉ ଅପରେଣ୍ଟ କଣ୍ଡିସନକୁ ଦି ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କଲେ। ଗୋଟିଏ ହଉଛି ରିଇନଫୋର୍ସମେଣ୍ଟ, ଗୋଟିଏ ହଉଛି ପନିଶମେଣ୍ଟ। ପନିଶମେଣ୍ଟ ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛୁ, ଦଣ୍ଡ ଯୋଉ ଦିଆଯାଏ ସେଇଟା ହଉଛି ପନିଶମେଣ୍ଟ। ଆଚ୍ଛା, ରିଇନଫୋର୍ସମେଣ୍ଟଟି କଣ? ରିଇନଫୋର୍ସମେଣ୍ଟଟା ହଉଛି ଯୋଉ ଆମେ ପୁରସ୍କାର ବା ପ୍ରାଇଜ ଦଉ, ସେଟାକୁ ପୁଣି ସିଏ ପଜିଟିଭ ନେଗେଟିଭ ଦୁଇଟି ୱେରେ କଲେ। ସେଇଭଳି ପନିଶମେଣ୍ଟକୁ ପଜିଟିଭ ନେଗେଟିଭ ଦୁଇ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କଲେ। ଆମେ ଜେନେରାଲ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦେଇ ବୁଝିବା ଯେ ପଜିଟିଭ ନେଗେଟିଭ କଣ। ତା ଆଗରୁ ଗୋଟିଏ ମନେ ରଖିବା କଥା କଣ, ଯଦି ରିଇନଫୋର୍ସମେଣ୍ଟ ଦିଆଯିବ ସେଟା ପଜିଟିଭ ହଉ କିମ୍ବା ନେଗେଟିଭ ହଉ, ବିହେଭିୟରରେ ଇନକ୍ରିଜ ହିଁ ହବ ସବୁବେଳେ। ଅର୍ଥାତ୍ ବିହେଭିୟରଟି ସବୁବେଳେ ସୁଧୁରିବ ବା ଚେଞ୍ଜ ହବ, ପଜିଟିଭ ୱେରେ ବିହେଭିୟର ଇନକ୍ରିଜ ହବ। ସେଇଭଳି ଆମେ ଯଦି ପନିଶମେଣ୍ଟ ଦବା, ଆମେ ତାକୁ ପଜିଟିଭ ପନିଶମେଣ୍ଟ ଦଉ ବା ନେଗେଟିଭ ପନିଶମେଣ୍ଟ ଦିଆ ହଉ, ତାର ବିହେଭିୟରରେ ଡିକ୍ରିଜ ହିଁ ହବ, ଇନକ୍ରିଜ ହବ ନାହିଁ। ତ କଣ ଜାଣିଲେ, ରିଇନଫୋର୍ସମେଣ୍ଟ ଦ୍ୱାରା ବିହେଭିୟର ଇନକ୍ରିଜ କରାଯାଇପାରେ, ପନିଶମେଣ୍ଟ ଦ୍ୱାରା ବିହେଭିୟର ଡିକ୍ରିଜ କରାଯାଇପାରେ। ଆଚ୍ଛା, ଯେଉଁଠି ଆମେ ପଜିଟିଭ ଦେଖିବା ତା ମାନେ ଆମେ ଜାଣିବା କିଛି ଗୋଟେ ଜିନିଷ ଏଡ୍ ହେଇଛି। ନେଗେଟିଭ ଦେଖିବା ମାନେ ଜାଣିବା କିଛି ଗୋଟେ ଜିନିଷ ସବଷ୍ଟ୍ରାକ୍ଟ ହେଇଛି ବା ମାଇନସ କରାହେଇଛି। ଆଚ୍ଛା, ପ୍ରଥମେ ଆମେ ଦେଖିବା ପଜିଟିଭ ରିଇନଫୋର୍ସମେଣ୍ଟ। ଧରାଯାଉ ଜଣେ କେହି ଭଲ କାମ କଲା, ଆମେ ତାକୁ ପ୍ରାଇଜ ଦଉଛେ। ଅର୍ଥାତ୍ ଆମେ ପ୍ରାଇଜ ଜିନିଷଟା ତାକୁ ଯୋଉ ଦେଲେ ତା ପାଖରେ ସେଟା ଏଡ୍ ହେଲା, ତ ସେଇ ପାଇଁ ସେଟା ପଜିଟିଭ। ନେକ୍ସଟ, ଆମେ ଧରାଯାଉ ଜଣକୁ ରିଇନଫୋର୍ସମେଣ୍ଟ ଦେବା ପାଇଁ କହିବା, ତୁ ଯଦି ହୋମୱାର୍କ କରି ଆଣିବୁ ତାହେଲେ ନେକ୍ସଟ 7 ଦିନ ତତେ ଆଉ ହୋମୱାର୍କ କରିବା ପାଇଁ ପଡିବନି। ଏଇ ଯୋଉ 7 ଦିନ ହୋମୱାର୍କ କରିବା ପାଇଁ ପଡିବନି, ମାନେ ସେଇ ହୋମୱାର୍କଟା ଆମେ ତାଠୁ କ୍ୟାନସେଲ କଲେ ବା ମାଇନସ କଲେ। ତେଣୁ ସେଇଟା ତାକୁ ପୁରସ୍କାର ଦିଆହେଲା, ତା ପାଇଁ ଭଲ ହେଲା, କିନ୍ତୁ ସେଟାକୁ ନେଗେଟିଭ ରିଇନଫୋର୍ସମେଣ୍ଟ ବୋଲି କହିଲେ। ନେକ୍ସଟ ହଉଛି ପନିଶମେଣ୍ଟ। ପନିଶମେଣ୍ଟ ମାନେ ଆମେ ବୁଝିପାରୁଛେ ଯେ ସବୁବେଳେ ଯେତେବେଳେ ଯଦି ଜଣେ ଦୋଷ କରିଥିବ ବା ତାର ଯଦି କିଛି ଭୁଲ ତ୍ରୁଟି ଥିବ ତାହେଲେ ତାକୁ ପନିଶମେଣ୍ଟ ଦିଆହବ। ସେଇଭଳି ପଜିଟିଭ ପନିଶମେଣ୍ଟ କଣ, ସେଇ ହୋମୱାର୍କ କଥାରେ ଦେଖିବା। ଯଦି ଧରାଯାଉ ଜଣେ ହୋମୱାର୍କ କରି ଆସିନି, ତାହେଲେ ତାକୁ କଣ ଦଣ୍ଡ ଦିଆହବ, ଯେ ତୁ ନେକ୍ସଟ 7 ଦିନ ଏଇ ସେମ ହୋମୱାର୍କ ଟାକୁ ଡବଲ ଡବଲ କରିକି ଆସିବୁ। ତ ତାର ଯୋଉ ହୋମୱାର୍କଟା ଏଠି ଏଡ୍ ହେଲା, ପନିଶମେଣ୍ଟ ଦିଆହେଲା, ଏଡ୍ ହେଲା, ସେଇ ପାଇଁ ଏଇଟା ହଉଛି ପଜିଟିଭ ପନିଶମେଣ୍ଟ। ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ନେଗେଟିଭ ପନିଶମେଣ୍ଟ। ନେଗେଟିଭ ପନିଶମେଣ୍ଟ ଅର୍ଥାତ୍ କଣ, ଧରାଯାଉ ଭାଇ ଭଉଣୀ ଦୁଇ ଜଣ ଖେଳୁଛନ୍ତି, ଖେଳୁ ଖେଳୁ ଦୁଇ ଜଣ ମାରପିଟ ଲାଗିଗଲେ ଗୋଟିଏ ଖେଳଣା ପାଇଁ। ତାଙ୍କ ମା କଣ କଲେ, ସେଇ ଖେଳଣାଟାକୁ ନେଇଗଲେ। ତ ଏଇଟାରେ ଖେଳଣାଟା ଯୋଉ ନେଇଗଲେ, ମାନେ ଖେଳଣାଟା ତାଙ୍କ ପାଖରୁ ମାଇନସ କରି ଦିଆହେଲା, ତାଙ୍କୁ ଦଣ୍ଡ ଦିଆହେଲା, ତାଙ୍କୁ ଆଉ ଖେଳିବା ପାଇଁ ଖେଳଣାଟା ଦିଆହେଲା ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଯେହେତୁ ତାଙ୍କ ପାଖରୁ ନେଇ ନିଆ ହେଲା, ସେଇଟା ହଉଛି ନେଗେଟିଭ ପନିଶମେଣ୍ଟ। ଲାଷ୍ଟରେ ଆଉ ଥରେ କହୁଛି, ମୋଷ୍ଟ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ମନେ ରଖିବା କଥା, ରିଇନଫୋର୍ସମେଣ୍ଟ ଦ୍ୱାରା ବିହେଭିୟର ଇନକ୍ରିଜ ହବ, ପନିଶମେଣ୍ଟ ଦ୍ୱାରା ବିହେଭିୟର ଡିକ୍ରିଜ ହବ। ସ୍କିନର କଣ କଲେ, ସେ ରିଇନଫୋର୍ସମେଣ୍ଟକୁ ପୁଣି ଦୁଇ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କଲେ। ପ୍ରଥମଟି ହଉଛି କଣ୍ଟିନ୍ୟୁଅସ ରିଇନଫୋର୍ସମେଣ୍ଟ, ଦ୍ୱିତୀୟଟି ହଉଛି ପାର୍ସିଆଲ ରିଇନଫୋର୍ସମେଣ୍ଟ। କଣ୍ଟିନ୍ୟୁଅସ ରିଇନଫୋର୍ସମେଣ୍ଟ ଅର୍ଥାତ୍ କଣ, ଗୋଟିଏ ଏକ୍ସାମ୍ପଲ ନେଇ ବୁଝିବା। ଧରାଯାଉ ଆମ ଘରେ ଗୋଟିଏ ସାନ ପିଲା ଅଛି, ସିଏ ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ଭଲ କାମ କରୁଛି ଆମେ ତାକୁ ସବୁବେଳେ ଗୋଟେ ଚକୋଲେଟ ଦଉଛେ। ଏମିତି ଯେତେବେଳେ ସେ ଭଲ କାମ କଲା ତାକୁ ଆମେ ଗୋଟେ ଗୋଟେ ଚକୋଲେଟ ଦେଲେ। ତ ଏମିତି ଗୋଟେ ଟାଇମ ଆସି ପହଞ୍ଚିବ ଯୋଉଠି ସେ ଆଟଲିଷ୍ଟ ବୋର ହେଇଯିବ। ତାକୁ ଲାଗିବ, ହଁ ମୁଁ ତ ଏମିତି ଚକୋଲେଟ ପାଉଛି, ନହେଲେ ଭଲ କାମଟି କରିବିନି, ଚକୋଲେଟ ପାଇବିନି ଆଉ। ତ ଏଇ କଣ୍ଟିନ୍ୟୁଅସ ଟାକୁ ଏତେ ଇଫେକ୍ଟିଭ ବୋଲି ସ୍କିନର ମାନିଲେ ନାହିଁ। ନେକ୍ସଟ ଆସିଲା ପାର୍ସିଆଲ ରିଇନଫୋର୍ସମେଣ୍ଟ। ପାର୍ସିଆଲ ରିଇନଫୋର୍ସମେଣ୍ଟ କୁ ସେ ପୁଣି ଦୁଇ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କଲେ। ଗୋଟିଏ ହଉଛି ରେସିଓ, ଆଉ ଗୋଟେ ହଉଛି ଇଣ୍ଟରଭାଲ।
रेशियो को पुणी दुई भाग में कले कौन फिक्स्ड रेशियो वेरिएबल रेशियो से भली इंटरवल को कले फिक्स्ड इंटरवल एवं वेरिएबल इंटरवल फिक्स्ड वेरिएबल रेशियो इंटरवल एई चारटा टर्म कौन प्रथमे बुझी नवा फिक्स्ड अर्थात गोटे निर्धारित जिनिस बा जोटा प्री प्लान्ड ताको आमे चेंज करिबानी वेरिएबल अर्थात कौन आमर सुइटेबिलिटी अनुसार आमे ताको चेंज करि परिबा तापर देखिबा रेशियो आ इंटरवल रेशियो अर्थात कौन धरा जो आमे देखिबा मूसाटी रो एग्जांपल आमे नबा मूसाटी धरा जाऊ जेते थर लिभर टी को प्रेस करिवो धरा जाऊ 8 थर प्रेस करले तापरे ताको रीइंफोर्समेंट बा खाइबाटी मिलिवो 10 थर प्रेस करले मिलिवो एइटा होची रेशियो से भली इंटरवल कोन टाइम लिमिट आसला माने ताको आमे इंटरवल कहबा अर्थात मूसाटी लिभर प्रेस करू बा न करू धरा जाऊ प्रति 3 मिनिट रे थरे खाइबाटी आसीबो प्रति 7 मिनिट रे थरे खाइबाटी आसीबो एडी समयटा आसुची ना जेमिति 3 मास 3 वर्ष जहा भी हो जदी समय आसला ताल ताको आमे इंटरवल बोली कहले अच्छा एबे आमे देखिबा फिक्स्ड आ वेरिएबल केमिति कोन जानिबा फिक्स्ड अर्थात कोन रेशियो क्षेत्र रे देखिबा धरा जो आमे फिक्स्ड कर देले जे प्रति 3 थर लिभर प्रेस रे खाइबाटी आसीबो पुणी जतबेले मूसाटी 6 नंबर थर लिभर प्रेस करिवो खाइबाटी आसीबो तापरे 9 नंबर थर रे खाइबाटी आसीबो तो एइटा गोटे फिक्स्ड रेशियो हे गला अर्थात आमे प्रति 3 थर रे 3 थर ता इफर्ट रे 3 थर तार रेस्पॉन्स रे आमे ताको रीइंफोर्समेंट देले तो एइटा को आमे फिक्स्ड रेशियो बोली कहले से भली वेरिएबल रेशियो कोन अच्छा से रेशियो हो किबा इंटरवल हो जतबेले वेरिएबल टर्म टी आसीबो सेतबेले आउ गोटे जिंस ध्यान को रखा जिवो सेटा होची एवरेज अर्थात कोन धरा जो आमे एवरेज नै गले 4 एथर धरा जो आमे प्रथमे प्रति 3 थर रे नेक्स्ट प्रति 4 थर रे नेक्स्ट प्रति 5 थर रे अर्थात प्रति 3 थर लिभर प्रेस 4 थर लिभर प्रेस एवं 5 थर लिभर प्रेस रे खाइबाटी आसीबो आमे जदि यार एवरेज बाहर करिवा 3 जुक्त 4 जुक्त 5 समान 12 जेहेतु एटी तीनोटी संख्या अछि 12 हरण 3 समान आमे पाई गलु 4 तो एटी एवरेज बाहर करी आमे फिक्स कर दवा आमे रेशियो इनटू वेरिएबल कोन कर दवा जे फर्स्ट थर रे प्रति 3 थर रे खाइबाटी आसीबो सेकंड थर रे प्रति 4 थर लिभर प्रेस रे खाइबाटी आसीबो थर्ड थर रे प्रति 5 थर लिभर प्रेस रे खाइबाटी आसीबो सेही भली जदि हम इंटरवल को नबा फिक्स्ड इंटरवल अर्थात कोन जे धरा जाऊ प्रति 3 मिनिट रे थरे खाइबाटी आसीबो से लिभर प्रेस करू किंबा न करू सेटा हे गला फिक्स्ड इंटरवल एबे वेरिएबल इंटरवल कोन सेही भली हम धर एवरेज नै गले 4 अर्थात एवरेज 4 मिनिट रे ताको खाइबाटी मिलिबो अर्थात प्रथमे 3 मिनिट परे खाइबाटी आसीबो तापरे 4 मिनिट परे खाइबाटी आसीबो तापरे 5 मिनिट परे खाइबाटी आसीबो एमिति करी करी आमे ताको 4 भाग रे विभक्त कले एते गुडा भितरे ए 4टा भितरे मोस्ट इफेक्टिव स्किनर को अनुसार वेरिएबल से रेशियो हो किबा वेरिएबल इंटरवल हो वेरिएबल टा को से बेसी इंपोर्टेंट देले काहे कि ना जदि हम फिक्स्ड कर देले हमें जानि परिबानी जे केते बेले हमें ताको रीइंफोर्समेंट दवा दरकार केते बेले दरकार नै किंतु हम जे ताको पार्शियल रीइंफोर्समेंट विथ वेरिएबल टाइम अर्थात गोटे फिक्स टाइम रे न देले तार बिहेवियर टा निहाती गुड आड़ को जीवो स्किनरଙ୍କ ऑपरेंट कंडीशनिंग थ्योरी पावलोवଙ୍କର क्लासिकल कंडीशनिंग थ्योरी एवं थ्रोंडाइक ट्रायल एंड एरर थ्योरी को भलो भाबरे हमें जदी देखिबा ताहले हमें जानिबा जे एई तीन जण टोटल बिहेवियरिज्म ऊपर ही कथा कहिसंती मॉडिफिकेशन ऑफ बिहेवियर ही तांकर मूल लक्ष्य थिला जदि किछि आपनकर डाउट थाए कमेंट सेक्शन रे जणाई परिबे थैंक यू